ज्ञान बढ़े गुणवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीना। मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में सित दीना। क्रोध बढ़े नर मुंड की संगत, काम बढ़े तिरिया संग कीना। बुद्धि विवेक विचार बढ़े, कवि दीन कहे सज्जन पुरुष सतसंग कीना। ज्ञान घटे नर मुंड की संगत, ध्यान घटे बिन धीरज आयो। क्रोध घटे कोई साधु की संगत, रोग घटे कछु औखद खायो। अरे। पीठ दिखावत प्रीत घटे और मान घटे पर घर नित जायो। काठ सड़ी तलवार घटे तो बुद्धि घटे बहु भोजन खायो। बेताल कहे सुनो नर विक्रम, पाप घटे हरि गुण गायो। कैसी शशि बिन रैण, कैसो भौण बिन पगड़ो। अरे। कैसो है बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। झगड़ो। कैसो नीच को संग। अरे। कैसो ऊंच घरे हासो। हासो। कैसी वेश्या की प्रीत, वो कैसो बैरी घर वासो। वासो। बैता नाग नहीं छेड़िए, अरे पूंछ पटक पासा फिरे। अरे। बेताल कहे सुणो नर विक्रम, तो इतरा काम मूर्ख करे। करे। कवि बड़ी सुंदर लेखनी लिखी है। कैसी शशि बिन रैण, कैसो भौण बिन पगड़ो। पगड़ो। अरे कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। शशि कहवे चंद्रमा ने। अरे। रात्रि वक्त वे, तारों रे बीच में चंद्रमा नहीं वे तो रात शोभायमान वे कोनी। और भौण के हूरजी ने। अरे। हूरजी उदय नहीं वे तो रस्ते री जाणकारी होवे कोनी। और लिख्यो भी महापुरुष। अरे। मंदिर वे न मों पुजारी नहीं है तो मंदिर हूनो। मठ है न मों महंत नहीं है तो मठ सूनो। गांव है न गांव रे मों गांव धणी नहीं है तो गांव हूनो है। दरखत ऊभो है न माथे पत्ता डाला नहीं है तो दरखत री शोभा वे कोनी। और तालाब कितो ही सुंदर बणियोड़ो है, तालाब में पाणी नहीं है तो तालाब री शोभा वे कोनी। वे नहीं। और महापुरुष लिखे, अरे, कि घर कितो ही सुंदर बणियोड़ो, अरे। घर में लुगाई नहीं है तो घर हूनो है। और करोड़ों री संपत्ति है, अरे। पण घर में औलाद नहीं है, हाँ। बेटो नहीं है तो माया सब अलूणी है। अरे। कहवे, शशि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। और बिन पूत परिवार, पात बिन तरवर सूना। अरे। और बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। सूनी। अरे बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। अरे। अरे घटा सूनी बे दामणी, कवि गंग कहे सुण सा अकबर, घर सूना बिना कामणी। कामणी। तो महापुरुष कहवे, अरे। कहवे है कि अगर है भौण नहीं उगे तो रस्ते री जाणकारी नहीं वे। होवे कोनी। और है बाप हूँ कदी वैर राखणो नी। और भाइयों हूँ कदी झगड़ो करणो नी। क्योंकि भले वे बैर पण रहणो भाइयों में। भाइयों में। महात्मा लिख्यो भी, भाइयों भाइयों में तो प्रेम रहणो चाहिए। अरे। और भाई भाई आपस में कदी लड़ना नहीं चाहिए। लड़नो नहीं। महात्मा लिखे, भाइयों भिड़तो थको घर घड़ियों में जाए। जाए। इको कमरा। सीटी, सीटी का आवे भाई। है भाइयों भिड़तो थको घर घड़ियों में जाए। अरे। अरे वड़ियों सूं बोरा करे ज्योंरी जड़ियों उखल जाए। जाए। आड़ंग घणो अजीब, बिन बादल बरसे नहीं। अरे। अरे भाई साळा घणी सपूत पण भीड़ भाइयों बिनो भागे नहीं। भाइयों री भीड़ तो भाई ज भांगी। भाइयों भागे, बीजे हूँ नहीं भागे। हाँ। और भाइयों भाइयों ने तो प्रेम वेणो चाहिए। अरे। दो भाई हगा। अरे। प्रेम घणो। हाँ। पण मोटा होया जणो वो हो गयो ब्याव। ब्याव। ब्याव होयो तो बेटो देरोणी जेठोणी आपस में बणे नहीं। अरे। लुगाई रे नहीं बणे जणो दुर्गा जी कहूँ करो। न्यारा हो जावो। ओई इलाज है, बीजो कोई इलाज नहीं। हाँ। बेरो खोदा दो, पाणी खारो परो निकले तो पाछी कोई JCB machine लान पाछो बुरा दो। अरे। और कोई मेळे जाओ ने बळदों री जोड़ी लाओ। अरे। अने कुटार परी निकले तो पाछो मेळो आवे तो बेच दो। हाँ। लुगाई तो यूं वे कोनी। हाँ, बिके थोड़ी महाराज। ते जणो दोई भाई होया न्यारा। अरे। एक बीजी रो मुंडो देखणो नी चावे। अरे। जेड़े मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। हाँ। मोटोड़े भाई री लुगाई कियो देखो। हाँ। ए गिनायत सो आया। हाँ। पण थारो नैनकियो भाई अपणे घरे नी आणो चाहिए। नहीं आणो चाहिए। के हो, हो, नी आवे। अरे। अन परो आयो थारो भाई घरे। हाँ। तो ओ हगपण हूँ राखूं नी। अरे। पण के गैली ये भाई ने लावण नी बात करे, हूँ तो मारे भाई रो मुंडो ही देखणो को चाहूँ। हाँ। उणने तो प्रेम बाई बाई रे, पण लुगावड़ी ने कीकर हमजावणो। अरे। मेहमानों ने रोटियों जीमान रात रो गयो है, नैनके भाई रे घरे मोटोड़ो भाई। अरे। के देखे थारी भाभी री एड़ी आदत है। हाँ। थारी भाभी रो एड़ो ही ओंगो है। अरे थारी भाभी रो एड़ो ही हबाव है। हाँ। तू थारी भाभी होमे भाळजे मती। अने हेले रो हाके रो काम राखे मती, मेहमान आयोड़ा मारूं घड़ी घड़ी गोता खाईजे कोनी। हमें ते दिनों में नैनकियो भाई हूरजी किरण काढ़ी। हाँ। मेहमानों रे बीच में आन बैठो, हथाई करे, अमल कुसुमा करे। अरे। जेड़े मोटोड़े भाई री लुगाई ने ठा पड़ियो। हाँ। आपरे टाबर ने बुलायो, टाबर ने कह, थार पापा ने बुला। हैं? एक थार पापा ने बुला। अरे। ते कहता ने थारो भाई नी आवे ने अपणे घरे कीकर आयो? अरे। के गैली ये बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो, आप क्यों हेलो करने गया? अरे। आयो तो सो नी बैठो। हाँ। के सो बैठो, पण अठे मेहमानों रे भेळो रोटियों जीमण नी आणो सहीजे। अरे। के हो, हो, नी आवे। हाँ। हमें भाई रे तो भाई ने बात की ओड़ी। हाँ। के थारे मेहमानों रे भेळो बेन कहूं लूंदो हलो खावणो। थाळी लेन पहाड़ी बे जाजे, घी घातणो मारे हाथे। अरे। हमें ते दिनों मेहमानों ने रोटियों रो हाको कियो ने भाई, नैनकियो भाई लोटो लेन फटाफट भाईसेणों रा हाथ धोवाड़े। अरे। लुगावड़ी री नजर पड़ी, थे कहता ने थारो भाई नी आवे ने अठे ओंगणे आयो रो। कीकर आयो? गैली सो आयो तो आयो सो, पण हेठे है को काम करे आयो तो देख मेहमानों रा हाथ धोवाड़े। अरे। के हाथ सो धोवाड़तो पण मेहमानों रे भेळो रोटी जीमणे नी बेणो सहीजे। अरे। नी तो नी मारे बाप सो थाळी में धूड़ परी नाखूं। हैं? उणे के धूड़ नाखणो काम कोनी, गैली जीमणो के टाल जीमे। अरे। हमें अपणे अठे सिस्टम कम है, नईड़ में सिस्टम है। अरे। एक मेहमान आए तो माटी रो बाड़ी होवे। हाँ। माटी री बाड़ी हूँ घी घाते। अरे। हमें मेहमानों री थाळी माथे ते जणो गंवां री रोटियों माथे देसी खोंड। अरे। अने मोटोड़ो भाई है बाड़ी हूँ घी घाते। हाँ। घी घात ने आयो भाई री थाळी कने। अरे। जोयो ने लुगाई है आड़ंग में पड़ कीकर डोळा काढ़े। अरे। ज्यों सिड़ियोड़ी डोळा काढ़े। अरे। इणे के रे मारे भाई ने घी घातणो नी कीकर। ते दिनों आंगणे में मूंग पड़िया था, पाथरा कियोड़ा। अरे। मूंगों पत्तल कियो, आकड़ खान पड़ियो है, थाळी रे माथे बाड़ियो कर दियो, पड़ते ही ऊंधो। अरे। घी भरीजी थाळी। हाँ। कोनो माथे सिले है, घी जावे मूंगों में। अरे। लुगाई के आओ टाबरों रा बाप, घी ढुळे ने मूंग खराब वे। अरे। के थू कळप मती, होश मती कर भाई। भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आप ही आयो। आयो। हैं भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आप ही आयो। अरे। अरे अड़बड़ियो तो होयो कम, घी ढुळियो तो मूंगों माई। गैली हगड़ा सो सोपड़ी ता पछे तड़के रो काम करे। हाँ। तो भाइयों भाई रे प्रेम होणो चाहिए। अरे। कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। झगड़ो। कैसो नीच को संग। हाँ। नीच आदमी री कदी संगत नी करणी। कैसो नीच को संग, कैसो ऊंच घरा हासो। हासो। ऊंचो ठिकाणे जान किणी घरे हसणो नी। अरे। और है वेश्या रे घरे कदी आराम नी फरमावणो। अब वैरी रे घरे कदी आराम नी फरमावणो। अरे। के है कैसो ऊंच घर हासो। अरे। और कैसी वेश्या की प्रीत, कैसो है वैरी घर वासो। वासो। बैता नाग नी छेड़िए, पूंछ पटक पाछा फरे। फरे। अरे बैताल कहे सुणो नर विक्रम, इतरा काम मूर्ख करे। मूर्ख करे। तो लिखे महात्मा कहवे है, संत सगराम और हाथ में हीरा आया, पड़ी नहीं पिसाण घाल गोफण में बाया। बावत बावत बाव दियो और लारे रह गयो एक। आया हीरा रा पारकू जद रूनो मातो सेप। रूनो मातो सेप एड़ा में घणा गमाया। कहे संत सगराम हाथ में हीरा आया। कहे संत सगराम एक मने इसरज आवे, मिनख कियो महाराज भळे थू काई सावे, भळे काई सावे आ तो मने बताय। राम नाम कही दिन रात थारो जन्म सफल हो जाय, जन्म सफल हो जाय वास अमरापुर पावे। कहे संत सगराम एक मने इसरज आवे। सगराम दास जी महाराज बड़ी सुंदर लेखनी लिखी है। अरे। कहे संत सगराम एक मने इसरज आवे। आवे। अरे मिनख कियो महाराज भळे थू काई चावे। अरे भळे काई सावे आ तो मने बताय। अरे। अरे राम नाम के दिन रात थारो जन्म सफल हो जाए। अरे जन्म सफल हो जाए, बास अमरापुर पावे। अरे। अरे कहे संत सगराम एक मने इसरज आवे। सगराम दास जी कहे, कहे संत सगराम हाथ में हीरा आया। आया। अरे पड़ी कोनी पिसाण घाल गोफण में बाया। क्योंकि हीरो तो ओळखे जके ने ठा है। हाँ। एक भाई ने लादो हीरो। अरे। उणे देखी भाटो समके हगड़ो। हाँ, ठीक है। ले गयो घरे। अरे। एक दिन, दो दिन, तीन दिन राख्यो। अरे। विचार कियो रे, ओ भाटो आपरे कहूँ काम रो। हाँ। जाऊं बाजार में। अरे। किनी माळी ने परो दूं। देवो। देखो, उणे हो जाई ताकड़ी में तोल जो। अरे। पहला भाटों रा हेर बणावता। हाँ। आपे लिया इणे बदले कोई 4 किला मूळा। अरे। और गयो माळी री गाड़ी माथे। हाँ। के मारे 4 किला मूळा लेणा ने भाटो देणो। देणो। वो के 4 कोनी, भले 8 किला मूळा ले जा। ले जा। पण देखे भाई, भाटो पाछो दूंला कोनी। हाँ। इणे विचार कियो, हूँ 4 किला मांगू। अरे। अन ओ 8 किला दे। हाँ। इणो मतलब भाटे में कांई गुण है। अठे दों कोनी, आज हालो बाजार में तुमार करो, है कतरे रो। अरे। अरे उण हीरे रो मोल चाटते, चाटते, चाटते वो गयो किराणे दुकान में। अरे। अरे डरते डरते कह्यो। हाँ। के मारे ने 50 किला खोंड लेणी ने भाटो देणो। देणो। दुकानदार के रे 50 किला कोनी, भले कुंटल ले जा। हाँ। पण देखे भाई, भाटो पाछो दूंला कोनी। अरे। इणे विचार करी, भाटे में तो भले कांई गुण है। गुण है। आज दों कठे कोनी, आज तुमार ईज करो, है कतरे रो। अरे। उणो मोल चाटते, चाटते, चाटते और जवरी री दुकान माथे गयो। अरे। हीरो रा पारकू तो जवरी वे। जवरी उणे देखियो, अरे। हीरे ने, अनमोल हीरो। हाँ। अन भाई रे उणियारो देखियो, उणे होमे के इणे कने पोने पड़ियो। अरे। के रे भाई रे, थारे इणो कऊं लेणो? हाँ। वो के हेठो, मारे कऊं लेणो, आ मती पूछो। हाँ। थे कऊं देवो? आ केवो। मारे तो तुमार करणो है, कितरे रो। अरे। उण जवरी कह्यो, क्योंकि असली जो जवरी है वो हीरे री कम कीमत कदी नी होके। अरे। उणे के भाई, इणी वो अनमोल हीरो है, मैं इणी कीमत कर नी सकूं। हाँ। पण एक शर्त है। अरे। मारे तीन दुकान है। हाँ। तीन ही दुकान में 5-5 मिनट दुकान रे मों थने बाळूं। अरे। अन पेड़ियों दुकान री पेड़ियों बारे माल नोखी जको इण हीरे रे बदले में थारो। थारो है। इणे के रे, आ शर्त ठीक है। ठीक है। हीरो जवरी ने दे दियो। अरे। बड़ियो होने री दुकान। हाँ। तीन ही दुकान, एक होने री, एक हीरा पनों री, एक लोह री। अरे। पहलड़ो ही बड़ियो होने री दुकान में। हाँ। कासरो शोरूम बणियो। अरे। तरह तरह रा मों है होने रा दागिना मेलियोड़ा। खमा। भाई विचार करियो। अरे। कंठी लूं, टोपस लूं, तिमणियो लूं, रकड़ी लूं, आड़ लूं, सोरे लूंगड़ा लोरा। हाँ। लूंगों री डबी रे हाथ दियो के आ डिजाइन ठीक कोनी। अरे। बीजोड़ी डबी रे हाथ दियो। खमा। जवरी के ले बारे आ। हाँ। के हजूर, लीधो कांई कोनी? खमा। के नी लियो तो मारे हाथ री बात है कोनी। टाइम हो जको पूरो हो गयो। अन घणो करे तो है जापरो हीरे पनों री, इणे के रे कोई बात नी, हमके सूका नी। हाँ। तो हीरे री पनों री दुकान रे मों बड़ते कईं तो पगों हिरकाऊं, कईं हाथों हिरकाऊं। अरे। अन पेड़ी हूँ बारे माल पड़ी जको आपरो। ओ बड़ियो हीरा पनों री दुकान। खमा। उठे कासरो शोरूम बणियोड़ो। अरे। भाई रे एक आपरे सेहरे रा 50 सेहरा दीहे मों। खरे। भाई रे तो बाको फाटो बकाल रो घी पाणी रे भाव। विचार करे, रातो लूं, पीळो लूं, गोळ लूं, भूरो लूं, सपटो लूं, यूं करते करते 5 मिनट पूरा हो गया। ले भाई बारे आ, के हजूर, लियो कांई कोनी? अरे। के नी लियो तो मारे हाथ री बात कोनी, टाइम हो जको पूरो हो गयो। अन घणो करे तो लोह वाली दुकान में 2 मिनट हल्लो रह जाए। हल्लो रह जाए। इणो बतो इलाज है कोनी। ओ गयो लोह री दुकान में। अरे। उठे ही असला जी बात हागी। हागी हागी। बिसाब कहे गैंती लूं, पावड़ो लूं, तबड़ी लूं, कुर्सी लूं, कोटवार लूं, दातरड़ो लूं, ले कहूं माथे में। हाँ। ले ज्यूं कांई कोनी। अरे। तो अनमोल हीरो है और मिनखा जन्म अनमोल हीरो है। हीरो है। इणमें 1 हूँ लगा। हाँ। 25 वर री अवस्था वे। अरे। 25 वर री उम्र वे। हाँ। जेड़े होने जेड़ी दुकान। हाँ। जेड़ो प्योर होनो बणनो है। हाँ। जेड़ो बण सके। अरे। अन 25 वर रो वे। अरे। पछे दुर्गा जी उणे स्कूल मेलो, वो आईपीएस अफसर बणी? नी बणे। को बणे। और 25 साल हूँ 60 वर री उम्र वे। अरे। जेड़े आ हीरा पनों री अवस्था है। खमा। जको करणो, मान सम्मान कमावणो, दुनिया में नाम कमावणो, अरे। धन कमावणो। हाँ। ओ 60 रे मों मों है। अरे। पछे तो भाई यो लोह वाली दुकान है। खमा। उठे तो पछे तो है ठग संसार जुगत कर जोही, भीड़ पड़्यो ले टाळा। टाळा। जीवत के हवेली मारी, मुंह लग जावे ताळा। ताळा। आ डोकरा कद फेरेला माळा। श्याम।